ससुर भेज दिलो मेहरारू के नई हो तू झाड़ू लगाओ तेरा जाके बुला के लिया बुला के। अरे का करी मेहरारू छोड़ के चल गइल नैहर अपना सब अपना हाथे करे के पड़त। ए नहीं बे अरे बाबूजी यही में ई गलती लागे का बात हो 7-20 कोपड़े हउओ हम जाई बोलावे खातिर ना साइकिल सीखले बानी ना मोटरसाइकिल सीखले बानी केंगे जाई बोलावे खातिर ओकरा के आ तहारा तो घरे दिन भर कबो पतो से झगड़ा करबो कबो बेटा से झगड़ा करबो तू बस्ती तो रहबो ना आ कहत रह कि भगा देले बड़ी हम ना जाई मम्मा के भेज दो। ससुर तो नहीं तार मेहरारू ही हो तू जा बोलावे इमाम का मेहरारू नहीं हो तू जबर जानता। ए बाबूजी भेज ना तो इमामुआ के वो साइकिलो चला लेला मोटरसाइकिलो चला लेला हम ना चलावे नहीं कुछ भेज दो ओकरा के लिया देव। अच्छा तू ना कहबो तो हम ही जाता नहीं ओकरा के बुला लेबे आ ओकरा से कहम कि जो बुला लिया भौजी के जो जो जन बुझाओ तुम कर। ठीक बा हम जाता नहीं। ए इमाम हां भैया हेलो बाबू हेलो तो का कहत रहू तो काम करना हम कौन काम बाबू अब बैठ बताओ तनी जो ना अपना भौजी के बुला लिया ढेर दिन गइले हो गए जी झाड़ू पोछा लगावत लगावत हमार हालत खराब हो गइल बा आ बुढ़वा तो झगड़ा क के भगावत ओकरा के। ए भैया हमार बतिया सुनब बोलना कहतनी हम ना जाए तहार मेहरारू ही हम कहतन जो ना भाई ना हम ना जाए जो बुला लिया तोर भौजी ने कौन हम गाड़ी या साइकिल चलावे नहीं कि हमरा लूर बा कि हम जाई बुला लिया ठीक बता जाता नहीं जा छोटका भईवा गइल बा अब हमार मौगी आ जाई भैया रे हम जाता नहीं जाता रह तो कुछ मिठाई ले ली हो ठीक बा ठीक सारवा बाबे ठीक बा जा। अरे जीजा के भाई आ गए चल तनी प्रणाम करे। चल प्रणाम जीजा जी प्रणाम। अरे उठे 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 अरे सरवा हटबे तब न उठे मरे अरे उठी ना उठी। अरे सरवा अरे तो बाप हट रे ई का करत रे हमरा देवर बबुआ के तो मुआ देली। अरे प्रणाम कोई नहीं है ई सरवा कौन प्रणाम करता कि गुड़वे घीच के अब गिरा दला से प्रणाम करता एहन प्रणाम कर जाला एगो तो यहाँ के ए जी आवे नी ना इतना दिन बाद आइल बानी। अच्छा जाय दे देवर बबुआ ई अनबूझ हवे जानतनी देखी तो कहां हे तन झाड़ दतनी है नहिया झाड़ देतनी तोरा ना बुझाइल हो कि जीजा जी के ढा देले है एंगनी प्रणाम कर जाला। चली बबुआ पानी वानी पी ले चलो दीदी आई कुछ लेके आइल बारे कि का पानी पिए के दिया बबुआ एकरा बात करवा मत टेंशन ले बच्चा बात दहिए बढ़ गल लेकिन एकर बुद्धि नहीं है। चल चल ई सरवा का लगा बुद्धि नहीं थे अरे सही कहत नहीं एकरा लगे दिमाग ना हो। बैठी बबुआ बैठी आए बबुआ उहाँ के काहे नहीं है और भैया कि रउआ नहीं बोला उहे भेजला हन हमरा के उ काहे खातिर भेजलन उनका ना आवेला तो साइकिल चलावेले आ मोटरसाइकिल चलावेले उ ना चलावे नहीं ना चलावेले अरे वो 2 दिन ले गनी नु हने कहां सिखावे फील्ड में कि चौरा में तो काना सिखलो ना उ सिखबे ना करेला तो काहे खातिर तारे के भेजले बारे बोलावे खातिर भाभी के ना ना हम दीदी के ना जाए दम ए दीदी ते चल जेबे तो मन ना लगी हमरे ए जरौते। ए बाबू बात माना तोहरो के हम ओही जब बोला ले और ये ओही जे रही मन तोहरो लागी का देवर बबुआ हां स्वेटर रहिया बोलबा चलो रउआ उठ एही जब मजाक कर ई बताओ तू चलबू कि ना चलबू ता वो जे हम जाई दी रउआ घर में रउआ बाबूजी के कष्ट कइला रउआ रहे के मन ना करे। ना उनकरा के रोटी बनता बढ़िया खाना बनावत रहे त का घरे जरा लेते रहे तो जरई ना वो अपना रहने से भी जरा उतरे हमरा दीदी के मारते रहो गाड़ी देते रहो तो अपने दीदी के हम लेके चलिए नी आ रउआ हाथ ना बटाव के चाहिए हमरा से ना बनेला चूल्हा चौका ना कर देव के चाहिए हमरा से ना बनेला वैसन कहलन कि जो बोला लिया खाए खातिर आवेला रउआ हां त खाए खातिर त खइबे करे काम करे ना आवेला ना का कहत रे बबुआ बाबू रे अब यहाँ के माने ना हमरा जाही के पड़ी जब वहाँ के दे हाथ जराइए लेता नहीं तो ये हालत में हम ना जाएम तो कब जाएम हमारे तनी बैग लेके आवा आ सुना दूगो लुगा बा रेगौनिया पर कस दियो में बैगवा में ठीक बा लेके आवा जल्दी वो सम के हम का कही हैं का जी तार भईवा गइल बेग लिया रे तनी घुसको ना अरे का सटा सटी के बात करत नहीं लइका है के बुद्धि और तनी घुसको ना अभी लेना आगुले बात अरे बाप रे बाप ई त सरवा डांड चूर कलस रे साला काहे जे सटा सटी के बात करते रे देखत रे
ए बाबू यहाँ नानू मारल जाला तो जीजा जी न है। तो साला जीजा जी होते यहीं जे करी जाके अपने घरे करो इधर। अरे मजाक करिए तो का हो गए, हम यहाँ के भौजाई नहीं हमार देवर नहीं। ऐजा ना करी, ले जो अपने घरे करी। चलो दीदी तेल लेके मन जी एक रखी धोए दी। चलो अरे तनी कहनी है ना रे वैसे बुढ़बा खरवा लोग जानते बानी लोग कम दिमाग के होवे। अच्छा ठीक बा बाबू अपन ख्याल रखिए, ठीक से रहिए। मेहमान के लात दियल जा। हम आ जाम 2-3 दिन में हो जा। हां बाबू आ ये सरवा तोरो के लात मारे। अच्छा अरे जो का लड़ता नहीं हमारा छोट भाई से। चलो ना चलो तनी बाबू ठीक से रहिए। अनु 2-3 दिन में हम तारा के बुला लेम, आ आके हमरा बाबू के बुला के ले जाम, ठीक बा? ठीक भाई सोराऊ का गाना में गिरा है। केहू से झगड़ा उगड़ा मत करियो। ठीक बा दीदी, बाय बाय बाबू। चलो चली अब तो आ गई तो रोड पर। हां तो बेगवा टांग ली। अली टांगी बड़ी भारी बाबे। भारी बा। चलो बैठ। बैठी नु। हां हो गए। हां ए भाजी का हजी तो अब ला आई, अब तू चलाव, जीव थाक गइल बा हमार। राउर जीव थक गए। हां आय चलाव। हम केंगन चलाई है, देखा तनी साड़ी पहिन ले बनी, साड़ी समारम की तो साइकिल वही लेखा तब डुगराइए के ले चल, लेकिन जीव थाक गइल बा हमार। हम केंगन चलाई, साड़ी पहिन ले बनी, साइकिल समारम की साड़ी समार। ए तो खोट ला, हम कोई तक ठेल के ले चला। ठीक है कोई ठीक है। हां चलो चलो। ठीक है बनी। हां हां ठीक बा। आय? अब तनी चलिए हम बानू। हां हां अब हम तरक ना ले जाए। अरे रे ऐसन काहे बोलत तनी, हमरा अपने चोट लागल बा। छोड़ हम ना ले जा, तू आओ तरा ये पैदल। ए जी एक बात सुनी ना, का कहत रु? उठाम तनी। आओ उठा ले तनी। अरे माई रे, अब तू आओ पैदल। ए जी ए देखो ना, अरे दादा रे ई देवर बाकी कसाई बा, छोड़ के भागे हमरा के। ए बबुआ ए आई ना जी, ए आई ना लेके चली, अब हम केंगन घरे जाएम। ई तो हमर मौगी लगतिया। हाय बा चल दे केम जाई। ना रौरा जाई, हमर मेहरारू है जी भी है, तो हम कहां जाई? जाई रौवा। अरे तू है जी। अरे बाप रे अरे चला हम तरह के रंजन डॉक्टर से बढ़िया से इलाज करवा देतन। जो तेरी रंजन डॉक्टर से अपना इलाज करा, फोन से हम अपना भाई के फोन लगाई, हम अपना भाई संगे जा हमरा साथ ना जी। ना। अरे बाप रे अरे बाप। हेलो बाबू। हां दीदी, अरे का भइल बा रे? अरे वो हमरा के रास्ते में गिरा के भाग गए। कहां बारे भीते? एही जा अपना मोड़वा पर तनी आगवा नहीं के रोडवा गइल। अच्छा बिनेही जा बारे। रुक हम आवतनी अभी। जल्दी आओ रे बाबू। ठीक बा रुक जाओ तनी हम। जल्दी आओ ना, हमर भाई आवता, हम तारा संगे ना जा। चलो हम तरह के पैदल ले चल। ए दे आ गइल हमर बाबू। अरे साइकिल अगर सिखले रहतीस तो हमरा बहिन के तो भाई नानू गिराई। चल चल दीदी ते हमरा संगे। जब इस साइकिल मोटरसाइकिल ना सिखले रहलन त काहे के बियाह कइला हमरा से? आ उ साल भेटा दिहन तार भाई नु तो उहे बुझियन। चल दीदी ते चल। हमर मेहरारू के जा। चल ना चल चल साथ है कि कसाई रे साला। अरे बाप चल रे सुना ना। हमरा के छोड़ के मत जाना। नमस्कार भैया, ये वीडियो देखा तनी लो संतु भोजपुरिया चैनल के माध्यम से रवलो प्यार दुलार अपन दिलो और ऐसे ऐसे वीडियो हमने के बनाई सन, एहू से अच्छा वीडियो बनाई सन रवलो के आगे पेश करी सन और रवलो अपना दिल बना ली लो वीडियो के एंजॉय खातिर मनोरंजन खातिर ही बनावल जाता वीडियो। रंजना जी बानी कुछ कहीं जी?
ये वीडियो आप लोग को एंटरटेनमेंट के लिए बना हुआ है। वीडियो को खूब शेयर कीजिए लोग, खूब कमेंट कीजिए लोग, और वीडियो कैसा लग रहा है कमेंट कर करके बताइए लोग। अभी तक संतू भोजपुरिया चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं लोग तो सब्सक्राइब करें आप लोग। भाई